चरबट राजा अंधेर नगरी। दोस्तों ही कहानी तव्हां ज़रूरु ॿुधी त हूंदी। अॼु असीं इन कहाणीअ जो ख़ुलासो कंदासीं त इहो चरबट राजा अंधेर नगरी आख़िर आहे छा माजरो। त ही कहाणी आख़िर तक ज़रूरु ॾिसंदा, तव्हांखे तमामु ज़्यादा फ़ाइदो पवंदो। कंहिं इलाइक़े में हिकिड़ो बादशाह रहंदो हुयो जंहिंजो नालो चरबट राजा हुयो। उन बादशाह जी हुकूमत में हिकिड़ा 4 चोर ऐं हू चोर पाण में सलाह करे जानूअ जे घर चोरी करण लॻा। हू राति जंहिं वक़्तु भित खे ख्वाट हणी रहिया हुआ त अचानक उहा भित उन चोरनि जे मथां किरी, जंहिंमें हिकिड़ो चोर थॾे ते ई मरी पियो ऐं हू चोर जा जेके ॿिया साथी हुआ पंहिंजे साथ उहो लाश खणी हू बादशाह जी हवेलीअ में पहुता ऐं बादशाह खे अर्ज़ु करण लॻा, ए बादशाह सलामत, दरअसल ॻाल्हि इहा हुआ, असां सां इंसाफ़ कयो वञे। बादशाह सलामत उन चोरनि खां पुछियो त आख़िर तव्हां सां मसइलो थियो छा आहे ऐं छा जो तव्हांखे इंसाफ़ खपे। जंहिं ते हू 4 चोरनि मां 3 बचा हुआ उहे चवण लॻा, बादशाह सलामत, दरअसल ॻाल्हि इहा आहे, राति असां जानूअ जे घर चोरी करण विया हुआसीं ऐं जानूअ एतिरी त भित कमज़ोर ठाही हुई जो असां भित खे ख्वाट हयोसीं ऐं उहा भित किरी, जंहिंमें असांजो साथी मरी पियो आहे। हाणे असांखे जानूअ खां इंसाफ़ वठी ॾिनो वञे त जानूअ आख़िरकार इहा भित एतिरी कमज़ोर छो ठाही हुई। जंहिं ते बादशाह सलामत उन वक़्तु वज़ीरनि खे हुकुम ॾिनो त जानूअ खे पेश कयो वञे। वज़ीरनि जानूअ खे पेश कयो त ऐं जानूअ खां बादशाह चवणु लॻो, ए जानू, तूं आख़िरकार इहा भित एतिरी कमज़ोर छो ठाराई जो चोरीअ जे दौरान हुन चोरनि जे मथां भित किरी पई ऐं हुननि जो माण्हू मरी पियो आहे। हाणे इन जी तोखे सज़ा मिलंदी, तोखे फांसी ॾिनी वेंदी। जंहिं ते जानू रोअण लॻो ऐं चवणु लॻो, बादशाह सलामत, दरअसल मुंहिंजो हिकिड़ो नंढड़ो अर्ज़ु आहे, उहो त ॿुधो। बादशाह सलामत चवणु लॻो, हा ॿुधाए। चवणु लॻो, बादशाह सलामत, तव्हां मूंखे फांसी छो था ॾियो, इन में मुंहिंजो कहिड़ो कसूरु आहे। इहो त बादशाह सलामत मिस्त्रीअ जो कसूरु आहे न, जंहिं भित अहिड़ी कमज़ोर ठाही, त आख़िर में मुंहिंजो छा कसूरु आहे। त बादशाह सलामत इहा ॻाल्हि ॿुधी चई, ॻाल्हि इहा सही आहे त मिस्त्रीअ खे पेश कयो वञे। वज़ीरनि उन मिस्त्रीअ खे पेश कयो ऐं बादशाह सलामत उन मिस्त्रीअ खे चवणु लॻो, हा मिस्त्री, तूं हीअ भित छो एतिरी कमज़ोर ठाही जो हिननि जो माण्हू मरी पियो। हाणे इन खे मिस्त्रीअ खे फांसी ॾिनी वञे। जंहिं ते मिस्त्री चवणु लॻो, बादशाह सलामत, असांजो हिकिड़ो नंढड़ो अर्ज़ु आहे जेको मुंहिंजो ॿुधो वञे। त बादशाह सलामत चवणु लॻो, हा मिस्त्री, पंहिंजो अर्ज़ु ॿुधाए। त मिस्त्री चवणु लॻो, बादशाह सलामत, इन में मुंहिंजो छा कसूरु आहे। इन में कसूरु त उन जो आहे जंहिं गारो छिकियो, हुन गारो पिढड़ो ठाहियो, जेकी सिर न बीठी ऐं भित किरी पई। इन में बादशाह सलामत मुंहिंजो को कसूरु न आहे। सॼो कसूरु उन गारे वारे जो आहे जंहिं इहो गारो पिढड़ो ठाहियो। बादशाह सलामत वज़ीरनि खे हुकुम ॾिनो त उन गारे वारे खे पेश कयो वञे। वज़ीरनि उन गारे वारे खे पेश कयो त ऐं उहो गारे वारो बि अर्ज़ु करणु लॻो, बादशाह सलामत, दरअसल ॻाल्हि इहा आहे त मुंहिंजो कसूरु न आहे। बादशाह सलामत, इहो सॼो कसूरु त उन शख़्स जो आहे जंहिं गारो ठाहियो। मुंहिंजो त कमु हो सिर्फ़ु गारो छिकणु। हाणे जंहिं गारो ठाहियो आहे उन जो कसूरु हो त उन एतिरो गारो पिढड़ो छो कयो। जंहिं ते बादशाह सलामत चयो त उन गारे वारे खे हिते पेश कयो वञे जंहिं गारो इहो ठाहियो। वज़ीरनि उहो माण्हू पेश कयो गारे ठाहिण वारे खे। जॾहिं बादशाह सलामत जो फांसी ॾिनी वञे त उहो गारे ठाहिण वारो अर्ज़ु करणु लॻो, बादशाह सलामत, दरअसल मुंहिंजो हिकिड़ो नंढड़ो अर्ज़ु आहे। त बादशाह सलामत चवणु लॻो, हा ॿुधाए। त उन शख़्स जो, बादशाह सलामत, असल में कसूरु मुंहिंजो न आहे। कसूरु उन शख़्स जो आहे जंहिं, बादशाह सलामत, हुन पाणी ज़्यादा विधो ऐं गारो पिढड़ो थियो। मां त गारो ठाहियां पोइ, असुलु कसूरु त उन जो त उन पाणी गारे में ज़्यादा छो विधो। इन जे करे बादशाह सलामत गारो पिढड़ो थी वियो। बादशाह सलामत हुकुम ॾिनो त उन पाणीअ वारे खे पेश कयो वञे त उन गारे में पाणी एॾो ज़्यादा छो विधो। जॾहिं वज़ीरनि उन खे पेश कयो त उन चयो, बादशाह सलामत, असल में ॻाल्हि इहा हुआ, मुंहिंजो बि को कसूरु न आहे।
जंहिं वक़्तु मां गारे में पाणी विझी रहियो हुयुसि त उन वक़्तु फलाणे जी ज़ाल जेकी तमामु ख़ूबसूरत हार पाए ऐं हाथीअ ते सवार थी उहा नेकब कयूं मुंहिंजे अॻियां आई ऐं मुंहिंजी जॾहिं उन ते नज़र पई त बादशाह सलामत मुंहिंजो ख़्यालु ई न पियो त पाणी केतिरो पइजी वियो आहे। सॼो कसूर बादशाह सलामत उन जो आहे त उन इहे हार सिंगार करे आख़िरकार हितां छो गुज़री। बादशाह सलामत हुकुम ॾिनो त फलाणे शख़्स जी घरवारीअ खे पेश कयो वञे त उन इहे छो हार सिंगार कया। उन वक़्तु जॾहिं वज़ीरनि उन खे पेश कयो त उहा औरत बि चवणु लॻी बादशाह सलामत दरअसल मुंहिंजो को कसूर न आहे, इन में त सॼो कसूर उन सोनारे जो आहे जंहिं अहिड़ो सोन ठाहियो। उन एतिरो सोन ख़ूबसूरत छो ठाहियो जो बादशाह सलामत हिन पाणीअ वारे जी नज़र डायरेक्ट उन सोन ते पई, जंहिंजे करे हिन पाणी ज़्यादा विधो। सॼो कसूर बादशाह सलामत उन सोन वारे जो आहे। बादशाह सलामत वज़ीरनि खे हुकुम ॾिनो त उन सोनारे खे पेश कयो वञे। आख़िरकार उन सोनारे एतिरो ख़ूबसूरत सोन छो ठाहियो। वज़ीरनि उन सोनारे खे वञी उतां वरितो ऐं खणी बादशाह सलामत वटि पेश थिया ऐं उन खे बादशाह सलामत चवणु लॻो तूं आख़िरकार एॾो ख़ूबसूरत सोन छो ठाहियो जंहिंमें हुन शख़्स जो खून थी पियो आहे। जंहिं ते उन सोनारो चवणु लॻो बादशाह सलामत ॻाल्हि इहा हुआ मुंहिंजो त कमु ई सिर्फ़ु सोन ठाहिणो आहे, हाणे ख़ूबसूरत एतिरो ठही वियो त मां छा थो करे सघां। जंहिं ते बादशाह सलामत हुकुम ॾिनो त इहा फांसी इन सोनारे खे ॾिनी वञे, इन एतिरो ख़ूबसूरत सोन छो ठाहियो। फांसी घाट ते बीहारियो ऐं फांसी ॾियणु लॻा त गिरबान कमज़ोर हुई, सपा मरे पोइ साह में जंहिंखे फांसी पूरी कंध में पए कोन पई त उहो रसो हुन जे कंध खां ॿाहिरि निकिरी वियो। जलाद बादशाह सलामत खे चवणु लॻो त बादशाह सलामत हिन जो कंधु ई एतिरो सोढ़ो आहे जो हीअ फांसी हिन खे पूरी नथी पए। बादशाह सलामत वज़ीरनि खे हुकुम ॾिनो त हीअ फांसी खयूं वञो, जंहिं बि माण्हूअ जे कंध में हीअ फांसी पूरी पए त उन माण्हूअ खे फांसी ॾियो। उन दौर में ॿ शख़्स हिकिड़ा रहंदा हुआ जेके हमेशह हिकिड़े खे घणे खाइण जी आदत हूंदी हुई। जिथे मिलियो हो घणो खाईंदो, उहो हिकिड़ो हटो कटो हुओ। हिननि खे उहो गलीअ में हमराह मिलियो ऐं हुन बादशाह जे वज़ीरनि जॾहिं उन खे फांसी कंध में विधी त उन खे पूरी आई। उहे उन शख़्स खे खणी अची बादशाह सलामत जे अॻियां पेश कयो ऐं चवणु लॻा बादशाह सलामत हिन माण्हूअ खे फांसी पूरी थी पए। बादशाह सलामत आर्डर इहो ॾिनो जेकॾहिं इन जे कंध ते फांसी पूरी थी अचे त इन शख़्स खे फांसी ॾिनी वञे। तो उन शख़्स खे उन जलाद फांसी ॾिनी। दोस्तो इहो चरबट राजा अंधेर नगरीअ जो कानून हो ऐं उन बादशाह जो इहा किस्सो उन दौर खां वठी हलंदो ईंदो आहे। चरबट राजा अंधेर नगरी।